सहायो ने मान जा रहे ये एक अनंत करारो मत जा रहे इन्होंने जो करके पर गए है

ಧ್ವಜಾರೋಹಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ಪೂರ್ವಕ ನಡೀಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ಧರ್ಮದ ಧ್ವಜವನ್ನ ಧ್ವಜಾರೋಹಣ ಮಾಡುವ ಅನುಗ್ರಹ ಬ್ರಹ್ಮಚಾರ್ಯ ಅದರ ಉಪದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ಈ ಐದು ಕಲರದ ಉಪದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ಪಂಚ ಪರಮೇಶ್ವರ ದುಜಾರೋಹಣ ಧ್ವಜಾರೋಹಣ ಮಾಡುವುದಿದೆ ಯಾರೇ ಧ್ವಜಾರೋಹಣ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಅವರು ವಂಶ ವೃದ್ಧಿ ಆಗಿರ್ಬೋದು ಅನಾವೃದ್ಧಿ ಆಗಿರ್ಬೋದು ಎಲ್ಲಾ ರೀತಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗುವಂತ ವಸ್ತು ಸ್ಥಿತಿ ಈ ಧ್ವಜಾರೋಹಣದಲ್ಲಿದೆ ಬೇಗ ಬಿಡಬೇಕು ಒಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಧರ್ಮ ಶ್ರೇಷ್ಠ ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರದ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರದ

सुप्तोपवर्गं प्रदा धरमा सुप्तसुता चैतमखिलं चैतालयं श्रालयम् प्रोक्तं च द्रविदं चतुर्विधमी कुर्वन्तु ते मङ्गलं नावेयातिजिनादिभुवनाख्याता चतुर्विंशते श्रीमन्तो भरतेश्वरप्रभुदयो च द्वादश

शक्ति भगवान की नमो अरे नमो ते नमो आयानम नमो उवध्यानम नम, नमो नम, नमो लो नमो अरे नमो ते नमो आयानम नमो गुणो ने वर्णवा श्रुत सागरो छापड़े गम्भीरता ने मापवा सौ सागरो छापड़े जेनी धवलता आ िरसागरो झाखा पड़े शङ्खेश्वरा प्रभु दर्शनं देवदेवस्य दर्शनं पापनाशनं दर्शनं स्वर्गसोपानं दर्शनं वक्षसासनं दर्शनेन जिनेत्राणि चिरं तिष्ठति पापं छिद्रहस्ति जन्मदाहविनादितत्त्वप्रतिदर्शिकाय सम्यक् मुख्याश्च प्रशान्तरूपाय दिगम्बादिदेवाय नमोजिदानन्देन्दु

रक्षा रक्षा जीनी ईश्वरा रक्षा रक्षा जीनी ईश्वरा गर्भ देशवान शात मकीरों का शीरत दुए को रिदार बलसकता नहीं अगर आपको बलसे आप मंदिर जोड़ दियो और ये पुल दस दो इतना अंकर चंदे लाइन अंकर I'm Indra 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 Indra

దర్శన శుద్ధి భావన శుద్ధి ఉత్తమ మార్గవేమో దర్శన యాకంద్రెత్ నా కుటుంబం

सागरो गम्भीर दाने मापवा सौ सागरो ओा पडे जनि धलता आगणे क्षिर सा प्रभुजेना ने वर्णवा श्रुत सागरो छापडे गम्भीरताने मापवा सौ सागरो ओछा पडे धल ता आगले क्षीर सागर